जय जोहार और महाशिवरात्रि की सबको शुभकामनाएं। जय भोलेनाथ। मेरे साथ में तोर मोर यारी छत्तीसगढ़ी फिल्म लगी है, अजय त्रिपाठी इसके नायक भी है और इसके प्रोड्यूसर भी है। एटी म्यूजिक बहुत जबरदस्त चल रहा है, धकाधक। अभी अगर देख रहे हैं तो एटी म्यूजिक का अभी जलवा है पूरे यूट्यूब के अलावा सोशल मीडिया में भी लगा रहता है। आज उनकी पिक्चर तोर मोर यारी लगी है, इसके निर्देशक प्रिंस विकास जी है, इसके साथ में शिवा सोनकर जी है, बहुत अच्छी गायिका, बहुत ही टैलेंट है, दीपशिखा, इसके साथ में शिव शंकर जी है, कमल सोनकर जी हमारे साथ में है, और इसके साथ में प्रियंका जोशी। मुझे लगता है कि छत्तीसगढ़ी सिनेमा में बहुत अच्छा स्थान मिलना चाहिए, बहुत ही टैलेंटेड है। एकता पंसारी जी है हमारे साथ में। क्या कहोगे अजय भाई, पिक्चर कैसी बनी है? फिल्म तो सबसे पहले सब दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ है। और जो फिल्म बनाथे वो तो अपन फिल्म अच्छा ही कही। और मोर तो कहना ये है, अब दर्शक मन बताही कैसे फिल्म। तपेश जी, का सोच के फिल्म बना रहे हो? तोर मोर यारी है, दोस्ती की हवे, तो दोस्ती के ऊपर में फिल्म बनाए हो, का कुछ खास, आओ बताओ का खास? दोस्ती के ऊपर ऐसे कुछ घटना भी घटे रहिस मोर संग में, है ना, तो ओकर सोच के ही स्टोरी बर बोले रहे प्रिंस सर ला, और प्रिंस सर लिखे रहिस, 3 साल से बड़ा मेहनत करिस। और मोर तो सोच अइसने है कि मैं फिल्म बनात रहूं और लोगन ला काम देत रहूं, यही सोच के मैं फिल्म बनाया हूं। और एटी म्यूजिक वर्ल्ड कंपनी डाले के सोच यही है और एटी फिल्म्स कंपनी डाले के यही है। मतलब पावर में टावर लाने की कोशिश करत हो आप मन? वो तो खैर अभी हिंदी फिल्म का है, वो तो अभी ओकर बर नहीं बोल सकूं मैं, हाँ। लेकिन अभी मैं सिर्फ छत्तीसगढ़ बर काम करत हूँ। तीन प्रोजेक्ट मोर ऑन the way है अब, लेकिन अभी काम करत है स्टोरी पर, आगे फिल्म बनत रही। एटी फिल्म कंपनी एक से एक प्रोजेक्ट लाही और मोर विश्वास है कि तोर मोर यारी से और अच्छा प्रयास रही, एकर से 10 गुना अच्छा फिल्म लाए के कोशिश करहूँ छत्तीसगढ़ रायपुर में। बहुत बढ़िया है। ये फिल्म मैं देखे हूँ, पहले से देख डाले रहे हूँ। तोर मोर यारी में अगर दो कलाकार के बात करे हूँ मैं, कई बार कलाकार दूसर नाराज भी हो जाही। शिवा सोनकर बहुत जबरदस्त एक्टिंग करे से, एक साथ में वैसे ही साथ दिस है प्रियंका जोशी। शिवा सोनकर, थोड़ा परिचय दो अपन छत्तीसगढ़ी दर्शक मन, का कहना चाहते हो? जी, मेरा नाम शिवा सोनकर है। पहला तो बहुत सभी से मैं क्षमा मांगता हूँ कि मुझे छत्तीसगढ़ी भाषा नहीं आता, बट मैं डायलॉग बोल देता हूँ और गाने गा लेता हूँ। एक आध डायलॉग सुनाओ शिवा, का डायलॉग बोलूं? रुद्रा, मोर नाम है रुद्रा। बहुत अच्छा है। मैं देखे रहा हूँ पिक्चर में, सेकंड हाफ में बहुत जबरदस्त के कलाकारी है। ऐसे ही कलाकार प्रियंका जोशी है। प्रियंका, का कहिबो फिल्म के बारे में? बस बहुत अच्छा लग रहा है मुझे। मेरी फिल्म रिलीज हो गई है और मैं इससे पहले खलिहान में भी आ चुकी हूँ, लीड परफॉर्मर रहा है मेरा। आप सब आइए और इस फिल्म को देखिए, प्रोत्साहित कीजिए हम सभी को। का बिग न्यूज भी क्या है प्रियंका जोशी के साथ में? नहीं, नहीं, ये व्यक्तिगत है। हाँ। दीपशिखा बहुत जबरदस्त गायिका है। अभी अगर एटी म्यूजिक में नाम चल रहा है तो दीपशिखा का नाम चल रहा है। दीपशिखा इस फिल्म में अगर गाने नहीं गाए हैं, लेकिन एक गाना आपसे सुनना चाहते हैं तोर मोर यारी का। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सभी को दीपशिखा का नमस्कार। और आज की मूवी के बारे में दो शब्द बोलना चाहूंगी। बहुत अच्छी मूवी है, पारिवारिक मूवी है और त्रिपाठी सर के कहने पर आज मुझे यहाँ आप सभी के सामने आने का सौभाग्य मिला और तपेश जी का भी धन्यवाद। तोर मोर यारी सुनते हैं हम लोग सब, आप सब लोग, आग्रह करूंगा कि तोर मोर यारी गाते हैं हम लोग। तोर मोर यारी, तोर मोर यारी, तोर मोर यारी, तोर मोर यारी। मोर तोर यारी, तोर मोर यारी, तोर मोर यारी, मोर तोर यारी। बहुत अच्छा है ये अजय त्रिपाठी, जिसमें अभी हीरो एज ए हीरो शिवा सोनकर है, श्याम है वहाँ से उड़ीसा से। इसके अलावा हीरोइन की बात करें, तान्या तिवारी है, प्रियंका साहू है और प्रियंका जोशी हमारे साथ में थी। प्रिंस विकास के निर्देशक है, एजाज वारसी और पुष्पेंद्र सिंह की तोर मोर यारी है। मैंडी नायक भी है इसमें, डॉक्टर राजा साहेब भी है, बहुत सारे, किसलाल कुर्रे भी है। बहुत अच्छा लगेगा। मल्टी स्टार फिल्म है कि बहुत सारे कलाकारों को देखने का अवसर मिलेगा। आप सब आए, प्रभात टाकीज में आज से रिलीज हुई है और पिक्चर को आपका आशीर्वाद दे, प्रेम दे। मेरे साथ में दिनेश साहू। जय जोहार और जय छत्तीसगढ़।